जोहार, मैं सूरज राव और रौरे मान दिखाते जोहार डुवास। आज हमने आज है क्रांति ब्लॉक कर आनंदपुर चाय बागान में उपस्थित हुई चुकी, जहाँ देखे के मिला कि दुर्गा पूजा धूमधाम से दुर्गा पूजा कर मेला लगल जाए और दुई एक दिन से बारिश होए कर वजह से बहुत सब मेला ठीक से हो नहीं साला। लेकिन आज हमें देखे सकली जे आनंदपुर में जो मेला हुआ थे, वो बहुत अच्छा से धूमधाम से मेला हुआ था। खाली मौसम भी बहुत अच्छा है, तो बहुत जगह कर आदमी मन आ है। तो यहाँ कर आदमी मन कर मेला में कैसन एंजॉय करा था, नहीं करा था और यहाँ कर आम पब्लिक मन का कहे ना, नहीं कहे ना, से के हमने जाने कर कोशिश करी। तो रोरे मन बना रहा जोहार डुअस के साथ। ভালোই হচ্ছে। ভালোই হচ্ছে। মেলাটা ঘুরে দিলেন? না, প্রথম ঢুকছি মন্দিরে। ভিড়টা কেমন বোঝা যাচ্ছে? ভিড়টা ভালোই বোঝা যাচ্ছে। আপনার পরিচয়? কবিতা শৈব। কোথায় গিয়ে আপনি? নীরপচাপুর, বারুগুড়িয়া। माने जैसन हमने के आनंदपुर मेला माने बहुत से ये बहुत ही अच्छा मेला है कि बहुत पहले से भी कोनो झूर झमेला नहीं होल, अच्छा से होल। ओहिले मेला बहुत भीड़ भड़ाका लागल, तो पुल खराब होए के कारण से भी नागरतोला के पहले पुल ठीक रहे कारण नागरतोला मन भी आवत रहे। तो एखन तो पुल खराब होए के कारण से हमनी कर जैसन नागरतोला मन नहीं आ सकते थे, लेकिन फिर भी मेला बहुत अच्छा होवेला। और हाँ, ई बेर बारिश का कारण से तनिकुन नवरात्रि में जे हमनी कर आरती प्रतियोगिता मन होवेल, उठो थोड़ा एक अच्छा नहीं होला, नहीं तो आरती प्रतियोगिता मन भी बहुत नवमी दिन भी बहुत अच्छा होवेला। हमनी कर यहाँ जैसन प्रत्येक साल मतलब बगान में हमनी कर जे नवरात्रि दिन, नवमी दिन हमनी बगान जे अच्छा वर्कर है के जे टॉप पतई तोड़ेला, उकर ले प्राइज दिविला। उकर बाद में जे एकदम नागा उगा नहीं करेला, उकर ले प्राइज दिविला, वो मेल और फीमेल दोनों में। और ऐसे तो आहे जे मन अच्छा जैसे टॉपर पढ़ाई में आए से मन के भी दिविल और खेल कूद में उमन के देवे घरेला और अच्छा जे डांस करेला, आरती प्रतियोगिता करेल, उमन के हम ही देवे घरेला प्रत्येक साल। ये तो हमने के कंपनी बटले, पूजा कमेटी बटले देवल जाएगा। नहीं, सरकार बटले जैसे जे सब क्लास क्लब एस्टेब्लिश है से मन के पैसा मिलो थे, लेकिन हमने ओसन तक पहुँचे नहीं सके। कई बेर कोशिश कर रही माने सरकारी उ करे के लिए, लेकिन एखन हमने टोटल लेबर से पैसा कुछ काटल जाएला, फिर साहेब मन भी कुछ अपन से देवे ना, फिर हम इन बाजार कलेक्शन करीला, माने ये सब कलेक्शन कर कुरा के मेला करेला। ये बात तो अच्छा है कि काले कि बागान से बागान में आदमी के उतना कमाई न खे, जहाँ से फिर भी हमने माने चौवा पुता के बाहरे नहीं भेज के अपन जगह में ही प्रोग्राम करे के लिए हम इन अपन कलेक्शन करें। अगर मंत्री महोदय अगर बागान मन के ये सब ध्यान देता कि ठीक है, बागान मन में भी ये सब किसी प्रकार का यदि हमें डोनेट अपन फंड से कि सरकार फंड से अगर डोनेट देता, हमने के डोनेशन देता तो बहुत ही अच्छा रहता। इका लगिन मैं मंत्री से भी कहा वो रिक्वेस्ट करबू कि ओकर तक ये बात पहुँचो कि बागान मन के भी हमने के सरकारी सुख सुविधा मिले के चाहिए, ताकि कुछ फंड देता खोले हम और भी अच्छा से करती। अच्छा, रौरे कर परिचय के बता दो। मैं रमेश मिंज, आनंदपुर बसिंदा है, पूजा कमेटी का। तो इस साल जो मेला लगा, इस साल का मेला तो तुनी के कैसा लगा थे? अच्छा लगा तो बहुत अच्छा, भगवान की कृपा से अच्छे होते। तो और ये मेला कर बारे में और जे आम पब्लिक मन मेला घुरा था से मन के तुनी का का एक चापा? से मन के हम ये है कहे चाहिए जे अच्छा से मेला घूरा, शांति भावे मेला घूर के अपन झमेला ना हो। झूर झमेला ना हो ये। अच्छा, रौरे कर परिचय? संजीव झा। अच्छा दादा, तुनी रौरे कर ये मेला कर बारे में का का एक चापा? लॉकडाउन कर वजह से बहुत दिन से मेला नहीं लग रहे। सबका इच्छा है कि हम मेला हो, मेला में घूरब हम के साथ बाल बच्चा के लेके छुआ पुता में सब मेला देखे के लेकिन शौकीन है ये हमनी कर अथी तब में। पूजा कर का है का? सेक्रेटरी। सेक्रेटरी। हाँ। तो ई बेर के पूजा होला? हाँ। ई पूजा कर तुनी कर कितना बजट कर पूजा रहे? हमनी का ये तो 1.5 लाख रुपये। 1.5 लाख रुपए का बजट है। तो यहाँ में से तुनी का का प्रोग्राम कर आयोजन कर रहा है? हम यहाँ एक तो आरती कर प्रोग्राम रहे, उकर बाद में एक तो कीर्तन कर प्रोग्राम रहे। अच्छा, काल भी तो कुछ प्रोग्राम रहे, तो काल काल का काल कर प्रोग्राम? कीर्तन प्रोग्राम होला। कीर्तन प्रोग्राम। नहीं, काल आरती होला और एक तो डांस कर प्रोग्राम होला। उकर में हम मानी प्राइज भी दिली और इसने प्राइज भी जे दिली। मने अच्छा से मने अच्छा अथी करलन से मन के कुछ प्राइज भी दिला? हाँ। तो ई बार कर जे एखन आम पब्लिक मन इतना भीड़ बढ़ा का मेला है, तो ई आम पब्लिक मन के तुनी का का एक चापा? खुशी खुशी मेला घूमक, कोनो झोर झमला ना हो, शांति भावे चलो। हमने इस बेर ढीस फीस कोनो नहीं बैठाली ना, हाड़ी दारू यहाँ चाली। जुआ पूरा बंद। चूहा टूहा बंद है यहाँ और हमने के प्रशासन से जैसे वार्डर मिल है तो शांति भावे मेला करा, यही हमने कर। अच्छा, रौरेकर पूरा परिचय तो बताओ। मोर नाम दिनेश मीन, आनंदपुर टी स्टेट मेला का सेक्रेटरी, पूजा सेक्रेटरी। बहुत ही अच्छा लग रहा है। हमें दूसरा लॉकडाउन में हमें घर में बैठल रही, आज हमें छुआ पुता ली के घर से निकले सकली। ये छोटा बच्चा मान जितना में ये खिलौना ना खिलना नहीं, हमें से ज़्यादा छुआ में लेकिन बहुत खुशी अलग हमें का। अच्छा, और साल से इस साल से खिलौना मन कर दाम मनाई मन तो कैसे लग लगा? खिलौना मन दाम मन में जैसे कि लॉकडाउन जैसे मार्केट वैल्यू है, वैल्यू कर उतना ज़्यादा नहीं लेना कोई यार। और जैसे खाए पिए कर दाम तो कैसे लगा? खाए पिए के दाम एकदम सीमित है। अच्छा, और एक तो चीज़ एखन में बहुत सा मेला में बहुत भी आगे भी मेला होता रहे, जैसे करी दारू बा जुआ टुआ भी चलाता रहे, लेकिन इस साल नहीं चलाता है, तो एक बारे में क्यों नहीं कहा? एक बारे में बहुत ही अच्छा काफी के दारू और जुआ बांध है से, लेकिन हर फैमिली का आदमी सब अपन परिवार के साथ में घूमे सक होता है ना। जैसे कि मैं भी एक फैमिली मेम्बर है, हस्बैंड है को है, अगर दारू उरू चलता तो मोर जैसे आदमी कोई भी घूमता है उसे सब कोई आज मैं देख लो सब कोई अपन स्त्री वाइफ और अपना बच्चा के साथ में घूमता है। निकल लगने में बहुत खुशी हो, एकदम मदद तो देखे में नहीं मिला थे, एक मोर से ज़्यादा खुशी और मोर घरवाला के होते। अच्छा, आम पब्लिक के तुहनी का कहे चाहबा, ये मेला कर भीतर से दारू हरी नहीं चलाते ऊपर लिए तुहनी का संदेश दे चाहबा? वही आम पब्लिक के यह संदेश चाहते जहाँ यहाँ हमें जैसे हमें पूजा कमेटी का जैसे परिचालना कर रहे हैं, जहाँ भी हर दुर्गा पूजा हो, काली पूजा हो, लक्ष्मी पूजा हो, कहीं भी पूजा कोनो पूजा हो, हर पूजा में जुआ और दारू बंद होए चाहिए, ताकि अपना बच्चा के लेके सब हाथ पर सब कोई घूमे सकबन। अच्छा, तुहनी कर परिचय? मोर नाम है रंजन उराव। कहाँ से? मैं आनंदपुर चाय बागान स्कूल लाइन से हो, मैं एक जन गवर्नमेंट एम्प्लॉई हूँ। हमने के तो बहुत मज़ा हुआ थे, हमने घुमा थे, मज़ा हुआ थे, बहुत भरपूर आदमी मन भी घुमा थे, सबके पूरा मज़ा से घुमा थे। आ है आप 20 साल से घूमे, लॉकडाउन के वजह से मेला नहीं होला, तो इस साल मेला हुआ थे तो आनंदपुर में बहुत माने कि बाहर से भी आ है जे मन मेला नहीं घूमेला, और हमने कर हिने तो मेला नहीं होल तो अच्छे से। अच्छा, इकर आगे तो 2-3 ठो मेला आला, वो सब कर मेला तो घूरला, तो वो मेला और ई मेला में तो इनकर का? तो उस सब मेला में तो बारिश कर वजह से कोई भी मज़ा लग नहीं पाला, तो आज तो बहुत मौसम भी अच्छा है, अच्छा सबके आवा है और हिने होने से आए हैं, जैसे कि कैलाशपुर से आए हैं, मलाटी, कठामबाड़ी, क्रांति सब बसले आए हैं, तो सबको मज़ा से आज आनंद और मनोरंजन करा थे। अच्छा, रौरेकर परिचय? मैं संजू। अच्छा भाई, तूने भी बतावा जी आज कर मेला तो तुमके कैसा लगा था? से कर बहुत ही खुशी लगा थे। कल कि हम के कैलाशपुर में कल मेला लगी रहे तो बारिश के कारण से बहुत खराब हो गया, मेला से बर्बाद हो गया। कितना 2 साल के बाद में मेला उला हुआ था पूजा कर चलते, लेकिन बारिश के कारण से बहुत ही खराब होला। तो जाली बहुत खुशी लगा इतना भीड़ भरा का देख के। अच्छा, ये मेला कर ये मेला से आम पब्लिक के तूने का कहे चाहबा, कोनो कोई मैसेज देवे चाहबा? मैं काबू की अच्छा से घुमा, सेफ्टी घुमा, आराम से घुमा, झगड़ा झटी नहीं हो, कोनो हल्ला गुल्ला नहीं हो, आराम से घुमा, एंजॉय करा और आराम से घर जावा, इतने का हो। रौरे का परिचय? मोर नाम रुस्तम उरांव, कैलाशपुर से। मेला तो बढ़िया लग गया हमें आनंदपुर चाय बागान में, लेकिन कहा का छुआ मन कर चलते जीत कर आगे हम इनके झुके के लागे थे। जे हिसाब से हम सोचे थे मेला में जे जिनिस बदल कर दाम हमें सोचे थे कमती है, लेकिन ये चीज़ हम इनके 100-150 रुपये मिली, वो चीज़ के 400-500 रुपया का थे। यह कारण से हम इनके अनेक असुविधा हो जाता कि का करब नहीं करब, और साल में एक बेर ऐसा हो जाता कि छुआ मन कर अगर वो मन कर इच्छा पूरा नहीं करने से भी हम इनके अच्छा नहीं लगे थे, लेकिन इच्छा पूरा करे जाती तो देखे थी महंगाई इतना ज़्यादा है कि किने के लिए भी असुविधा लग जाते। और उसके बाद में मेला तो भीड़ तो बहुत अच्छा लगे, तो मेला के बारे में का कहा? मेला तो बहुत ही अच्छा है, भगवान करो हर साल ऐसने हो, मैं भगवान से ही दुआ करो कि हर साल ऐसने हो, कोनो गुल झगड़ा ना हो। अच्छा, रौरे कर परिचय? मैं आनंदपुर चाय बागान कर हिये कर ज्योति नाइक नाम है मोर। मेला के बारे में काली बानी लगाई जनी लगाई जैसा है दिन माने भीड़ भाड़ा का बेसी है, सब कोई आवत है, अच्छा लागत है। और का कहे चाहो? रौरे का नाम? मोर नाम है के सिकेता चिकबड़ाई। रौरे कहाँ से? आनंदपुर चाय बागान। ये मेला तो बहुत दिन से 1972 साल से लागत है, आज तक सबे ठीक ठीक चलते है। मेला तो बहुत भीड़ होवेला, आसे पासे का सब कोई आवे ना। जैसे कि 2-3 साल तो लॉकडाउन के वजह से मेला नहीं लगे, लेकिन इस बार हमें तो देखे लगला बहुत अच्छा मेला, बहुत अच्छा मेला होता है। 2-3 साल तो कोरोना के कारण से बंद रहे, तो प्रोटोकॉल के हिसाब से हमने तो मान के चली, लेकिन एखन देखते एखन तो कोरोना ना के चलते ये मेला को आयोजन करल है। सबके सहयोगिता है घर में, प्रशासन से लेकर सबके सहयोगिता करना अच्छा से मेला हो रहा है। अच्छा, दर्शक मन के रौरे कर परिचय को बता दो। मैं भारत सिंह बड़ा यहाँ का स्टाफ है मैं। तो हमने सरकार से हमने ले ढोल मांदार अगर दिला देला खोले हमने का बहुत सुजुग सुविधा हुई हमने का। हाँ, बहुत बहुत हमने का सुजुग सुविधा हुई हमने का। परिचय हमने का मोर परिचय मोर नाम है के एतवा उराव सोलो गरिया। अच्छा, तुनी कर ग्रुप पर कोनो नाम है? ग्रुप का तो नाम ना के खनो तुलुक शुरू हुआ थे खन। अच्छा, रौरे कर परिचय? मोर तुर्की उराव। हाँ, हमने ओहे सरकार से ओहे चाहती ढोल मंदरा मिली, मैंने साड़ी मन जैसे ड्रेस लगेला पिंधे के स्टेज में नाचा के यदि प्रोग्राम में बोलन तो साड़ी तो एक रंग कर लगी। हाँ, वो साड़ी मन लगी देता है अच्छा हुई और ढोल मंदरा मन लगी काले खन तरह जब भी है कि नहीं हमने अपना पैसा से खर्चा करके ओके लिए हैं। ठीक है, अगर जितना भी कुछ करी सरकार हो तो अच्छे बात है के, और जहाँ भी बोला हमने के जहाँ भी जाए कहीं हमने जा। ठीक है, वो जाके कर खर्चा मान देवे हमने फुकबे करब हुआ। अच्छा, जाबे करब उनकर साड़ी उड़ी ढोल मंदर किने में मोटा-मोटी कितना खर्चा आ जाएला? खर्चा तो बहुत खर्चा, ये तो मंदारे तो 6000 लगलक, 6000 लगलक और नगड़ा भी के तो नगड़ा लगेला, नगड़ा भी 10,000 नियर लग गेलक नगड़ा। ठीक है, किने के और भी करताल है, झुनकी है और भी बजना मन है। तार माने अगर सरकार तुहन के कोनो अच्छा से पैसा देवेल कुछ फंड देवेला और तुहनी हर एक जे जे ठो हमने का आदिवासी नाचे में जे ठो सांस्कृतिक प्रोग्राम के जे चीज बजाए के लिए व्यवस्था लागेला वो हर एक चीज तुहनी लेवे सकबा। हां, लेवे सकबा। हां, अच्छा, रौरे মোটামুটি হচ্ছে বেচা বিক্রি। আপনি এই দুর্গা পূজাতে এক কতটা মেলাতে দোকান করলেন? হ্যাঁ, এই মোটামুটি তিনটা করলাম, এই বাগান মোড় তিনটা করলেন। ওর ভিতরে এই মেলাতে কেমন বেচা? এটাতে একটু বোঝা যাচ্ছে যে ভালো ভালো বোঝা যাচ্ছে। ঠিক আছে, আমার নাম আছে জুলজালাল আজম। কেমন লাগলো? খুব ভালো লাগছে, খুব ভালো লাগছে, ঘোরাফেরারও ভালো লাগছে, মানুষজন ভালো হয়েছে। আপনার নাম? আমার নাম অজিত রায়। আচ্ছা দাদা, আপনাকে মেলাটা কেমন লাগলো? একদম সুন্দর, বিউটিফুল। আপনি এর আগে কয়টা মেলা করলেন না এই বছরে? এই বছরে মোটামুটি 2-3টা করছি, কিন্তু এখনোটাই ভালো হয়নি। সবচেয়ে ভালো আনন্দপুর, আনন্দপুরে ভালো লাগছে। খুব ভালো লাগলো। আচ্ছা, এর আগে কয়টা মেলা ঘুরলেন? এর আগে দুটা ঘুরলেন। ওর থেকে এই মেলাটা কেমন লাগে? ভালো লাগে, ভালো লাগতেছে। আপনার নাম ভাই? ভাস্কর রায়। আপনারা কোথায় থেকে আসছেন? বারোড়িয়া। বারোড়িয়া। बहुत ही मैं तो प्रथम सर्वप्रथम है काबू सभी के शुभेच्छा जनाना मैं दशहरा कर सबके शुभ जनाना और आनंदपुर वासी कर सभी के मैं धन्यवाद जनाना बा कॉमेडी की धन्यवाद जनाना जे यहाँ इतना बढ़िया आयोजन कर है ताकि हमने वो मेला में हमें आए। और साल एक 2 साल तो लॉकडाउन रहा, अढ़ाई साल कर बाद में बहुत अच्छा हमें इनके मौका मिले एक तो मेला कर भरपूर आनंद उठाकर। ठीक है, और मैंने बहुत ही अच्छा लागो थे। हाँ, परिचय? मोर नाम अमित तिग्गा, आनंदपुर का निवासी है में। तो जोहार, आज हमने आनंदपुर में जो दुर्गा पूजा कर मेला है तो ये मेला में यहाँ कर दुकानदार मानकर बेचा बिक्री कैसे है नहीं के सेकर बारे में हमें दो एक तो बात जनाब तो रौरे मन बनल रहा हम सके। আচ্ছা দাদা, আজকে যে মেলা হচ্ছে কয়লা ইয়ে আনন্দপুরে, তো বেচা বিক্রিটা কেমন হচ্ছে? বেচা বিক্রি ইনশাআল্লাহ ভালো হচ্ছে। এখন তো মোটামুটি আপনি এই দুর্গা পূজাতে কয়টা মেলাতে দোকান করলেন? প্রতিটা মেলায় এই বছরে? এই বছরে কমসে কম 3-4টা করছি। 3-4টা করলেন। তো ওই হিসাবে আনন্দপুরে কেমন? আনন্দপুরে অনেক ভালো বেচা বিক্রি, মানে ওই 2-3টা দোকান করলে ওর থেকে ভালো হচ্ছে, অনেক ভালো, অনেক ভালো। টুকটাক হচ্ছে, টুকটাক হচ্ছে। আগে কয়টা মেলা করলেন এই দুর্গা পূজাতে? প্রথম মেলা। প্রথম মেলা করলেন। আপনার নাম? अमर दुनिया। जी बताओ। मेला तो बहुत अच्छा है यहाँ, मतलब का कहबो कि फैमिली टाइप का मेला होत है यहाँ। जुहा उहा नशा उसा कोनो नहीं मिलो थे, ये चीज़ मेरे बहुत अच्छा लगला। जुहा नहीं हो एक चाहिए, काले के हमने बागान कर आदमी 4-5 हज़ार रुपया पालिन बनास उकर से छुआ पुता ले लुगा और हमने तो जुआ हुआ खेलो, हमने कर आने वाला भविष्य खराब हुई। ये सोच तो मुझे अच्छा लगला यहाँ कर कि मेला में जुआ ना खे, शराब ना खे, हमने कर जे बागान कर है ईमान कर उन्नति हुई, शराब और जुआ नहीं खिल के इतने कहे चाहबो। कल हमने कर कैलाशपुर में मेला लग रहे, बारिश कर वजह से मेला एकदम भीड़ नहीं होला, किंतु आज यहाँ अच्छा खासा भीड़ होला, कैलाशपुर बहुत आला और यहाँ एक तो मतलब के कहे जाल से एकदम परफेक्ट मेला है। परिचय? मोर नाम संजय मिश्रा, कैलाशपुर। एखन तो फिलहाल 2-3 तो मेला ऑलरेडी लग गया, तो आनंदपुर का मेला तो कैसा लगा? बहुत बढ़िया लगा थे। हम अभी इखना इखना पुगलिन। अच्छा, रौरे कहाँ से की? कैलाशपुर के बागान से। अच्छा, रौरे का नाम? आजाद उराव। अच्छा दादा, नहीं हम इनकर हियाँ कर मेला आनंदपुर चाय बागान कर मेला तो विशेष ही बहुत ही हर साल ही अच्छा लागल ना कि हमनी के मेला भी कैलाशपुर का कहीं कमती नहीं लागल, अच्छे लागल। काले हुआ जाना आना का थोड़े प्रॉब्लम है, हाथी उथी के समय है के ओहेले डर डर रहेला आदमी के, ओहेले बहुत थोड़े गुण नॉर्मल होएल ना कि विशेष करके सब कुछ ओके होएला। हाँ, लेकिन फिलहाल तो ये बार बारिश भी होए कर कारण से मेला शायद हाँ खराब हो। हाँ हाँ हाँ, बारिश के अच्छा, कारण से। परिचय? परिचय में बापी दास फ्रॉम कैलाश।